परसौनी गाउँपालिका वार्ड नंबर 5 प्रस्टोका निवासी हमने के स्थानीय कवि श्री विक्रम जी अपन संपूर्ण जीवन भोजपुरी भाषा विकास क्षेत्र में गुजार देनी और वहाँ के हमने के स्थानीय भोजपुरी कवि के सम्राट भी कहल जाला, कविता के सम्राट कहल जाला। शायद अपने लोगों ना चिन्हत होके, लेकिन हमने के स्थानीय तह में स्थानीय तौर पर कहल जाए तो वहाँ के बहुत प्रख्यात प्रखर कवि बानी और वहाँ के भोजपुरी विश्व मंच से दिल्ली से भी सम्मानित बानी। विद्वान, तार्किक क्षमता एवं भाषिक अभिव्यक्ति में कुशल कवि श्री विक्रम जी के कार्यक्रम भोजपुरिया मिठाई में बहुत सारा स्वागत करके चाहता नहीं। कवि विक्रम जी बहुत सारा अपने के स्वागत बा कार्यक्रम भोजपुरिया मिठाई में। बहुत बहुत धन्यवाद बा अपने के। हमारे श्रोता लोग जो भी सुन रहा बा हमारा शब्द के सब लोग के हमारा ओर से बहुत धन्यवाद और कोटि कोटि नमस्कार भी बा कि भोजपुरी भाषा के अब विशेषतः कोनो हम जानकार नहीं थी। अब दुनिया जो कुछ भी कहे हमरा के, लेकिन हम तो साधारण ही एगो व्यक्ति बानी। हाँ, लेकिन भोजपुरी भाषा के सेवा हम करी नहीं जरूर, ये में हमार इच्छा हमेशा के लिए रहेला। तो भोजपुरी भाषा पर 2-4 शब्द हम बोलता नहीं कि भाषा का है। तो खाए में स्वादिष्ट जैसे घी में के पूरी बा, खाए में स्वादिष्ट जैसे घी में के पूरी बा, वैसे ही मीठ हमनी के भाषा भोजपुरी बा, वैसे ही मीठ हमनी के भाषा भोजपुरी बा। कैसे भाषा बा अनेकन हिंदी उर्दू फारसी रसियन, भाषा बा अनेकन हिंदी उर्दू फारसी रसियन, अवधी मराठी पंजाबी या मलेशियन, कोरियन तमिल अंग्रेजी या बंगाली, कोरियन तमिल अंग्रेजी या बंगाली, चाइनीज मैथिल नेवारी या नेपाली, सबका के आँख में ही झोंक देले धूरी बा। अरे कैसन निक हमनी के भाषा भोजपुरी बा कि खाए में स्वादिष्ट जैसे घी में के पूरी बा, वैसे ही मीठ हमनी के भाषा भोजपुरी बा। गहना में जैसे टीका नथिया या बाली बा, गहना में जैसे टीका नथिया या बाली बा, आ हंसली हुमेर हार पैजनी घूंघर वाली बा, कर्ण फूल कंगना हंसुली चंद्रहार बा, आ काड़ा छाड़ा बाजू बन झांझ झनकार बा। सबका से ऊपर जैसे सिर के सिंदूरी बा, वैसे ही निक हमनी के भाषा भोजपुरी बा। अरे खाए में स्वादिष्ट जैसे घी में के पूरी बा। अब देखी भाषा भोजपुरी खेल कैसन रचौले बा, भाषा भोजपुरी खेल कैसन रचौले बा जे विश्व भर में देखी आज हलचल मचौले बा। वाह वाह वाह, कि विश्व भर में देखी आज हलचल मचौले बा। रस भरल गाना कितना फिल्म जगमगाइल बा, वास्तव में रस भरल गाना कितना फिल्म जगमगाइल बा, जे भोजपुरी का रंग में देखी सब लोग रंगाइल बा। सब लोग ई देख के विदेशी लोग का मन में काटत खूरी बा, ई देश के देख के विदेशी लोग का मन में काटत खूरी बा। ई कैसन निक हमनी के भाषा भोजपुरी बा जे खाए में स्वादिष्ट जैसे घी में के। तो भाषा भोजपुरी सुन के देवता लोग भी खुश बा, ई भाषा भोजपुरी सुन के देवता लोग भी खुश बा। स्वर्ग में बैठ के पियत भोजपुरी के जूस बा, वाह वाह, स्वर्ग में बैठ के पियत भोजपुरी के जूस बा। वाह वाह वाह, भोजपुरी के बढ़ावल आगे बहुत ही जरूरी बा, ई भोजपुरी के बढ़ावल आगे बहुत ही जरूरी बा। आ सब कोई से विक्रम के इतने उजूरी बा जे खाए में स्वादिष्ट जैसे घी में के पूरी बा। अब वैसे ही मीठ हमनी के भाषा भोजपुरी बा। भाषा जय भोजपुरी माता की जय। वास्तव में हमनी के भोजपुरी भाषा में जौन मिठाई बा, दोसर कौनो भाषा में शायद वैसन कहीं ना साहित्यिक रस भरल वैसन खजाना ना मिलेला। वास्तव में जौन भाषा के सुंदरता अपना उखार बिंदु से बयान करनी बहुत ही सराहनीय बा। और कार्यक्रम भोजपुरिया मिठाई में हमने कवि विक्रम जी के रचना के, कवि विक्रम जी के तार्किक वाणी के अपने समन के माज में आए वाला दिन समय भी प्रस्तुत करें सन। वही से हमनी के चैनल के लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करी और हमनी के साथ में बनल रही। कवि विक्रम जी के एक से एक रसरंग भरल और बुद्धि के खजाना भइल हमनी के एकदम वहाँ के काव्य पाठ करम सन। अभी के खातिर हमनी के धन्यवाद।